ज्वजलपा, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया डेली ब्रोडकास्ट च्वनादीपिं सकसितं लसकुस यानाच्वना, जि सुजिता। वर्ल्ड नेवाः थथे गुगल ट्रान्सलेट लिसलिसें डेली ब्रोडकास्ट याना वइच्वंगु दु धाःसा थ्व मार्च महिना भतिचा बिस्कंगु कथं हे वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं हनाच्वंगु अवस्था खः। अझ नं धायेगु खःसा मार्च 1 तारिख खुन्हु इन्टरनेसनल वुमन्स डे हना वइच्वंगु सन्दर्भयात कयाः WDB ज्याझ्वलय् लच्छि न्यंक हे नेवाः अझ नं भाषा ख्यः, नेवाः साहित्य ख्यः, नेवाः आर्थिक रूपया थीथी नेवाःया थीथी विधाय् तसकं हे हनेबहःगु योगदान याना वइच्वनादीपिं हनेबहःपिं मय्जुपिंलिसे झीसं न्हियान्हिथं हे थथे उखुन्हु मार्च 1 तारिखनिसें खँ ल्हाना वइच्वनागु जुल धाःसा अझ नं मार्च न्यंक हे झीसं थथे ज्याझ्वः हलिं न्यंक हे थ्व ज्याझ्वः प्रस्तुत यायेगु जुइ। थ्व हे झ्वलय् विशेष यानाः नेवाः ख्यःया सांस्कृतिक, राजनैतिक, सामाजिक, आर्थिक, शैक्षिक लगायत थीथी विधाय् उपलब्धिपूर्ण ज्याझ्वः याना वइच्वनादीपिं, योगदान बिया वइच्वनादीपिं मय्जुपिनिगु लुमन्ति वय्कःपिनिगु योगदानयात कदर यासें न्हियान्हिथं हे WDB अन्तर्गत झीसं थ्व ज्याझ्वः न्ह्याका वइच्वनागु सन्दर्भय् थौंया ज्याझ्वःस तसकं हे हनेबहः। वय्कः विशेष यानाः धायेगु खःसा राजनैतिक क्षेत्रय् तसकं हे व्यस्तम्ह व्यक्तित्व जुयादी। अथे वय्कः छम्ह च्वमि नं खः, राइटर नं खः। अथे वय्कः पूर्व मन्त्री नं जुयादी। हनेबहःम्ह मय्जु गिसेला यमिजुलिसे थौंया ज्याझ्वःस खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। अझ नं धायेगु खःसा वय्कलं बिया वइच्वनादीगु योगदानयात कयाः झीसं खँ ल्हायेगु झ्वलय् आः विशेष यानाः कन्हय् मार्च 1 तारिख खुन्हु हलिं न्यंक हे इन्टरनेसनल वुमन डे सेलिब्रेसन यायेत्यनागु। अझ नं धायेगु खःसा ब्रेक the बायस ह्यासट्याग ज्याझ्वः न्ह्याकेगु झ्वलय् थौंया ज्याझ्वःस नं झीसं थुगु विषयवस्तुयात कयाः नं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। गिसेला तदा ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ताय् बन्ने छिथाय् म्युट जुयाच्वन। का जिल ला? जिल। ज्याझ्वःस लसकुस दु। तता यक्व यक्व सुभाय् नि, जिं भचा बिचय् लय् लात जुल, हे जुलि भचा थन बांलाक छिं याये फु मखु का, का तइदिसँ। हजुर, थुगुने चाहिँ छु छु खँय् व्यस्त जुयाच्वनादिया, छु दु, राजनैतिक रूपं हे दौडधुप खः कि मेमेगु ज्या नं तक्यनाच्वनादिया, छु छु यानाच्वनादिया? आः व झीगु आः स्थानीय इलेक्सन जुइत्यंगुलिं यानाः नं आः जिमिगु भचा बेस दु धइगु थासय् 2 नम्बरय् खः मखु ला। अले थ्व 8 मार्चया लागि थन सिराहालय् छगू कार्यक्रमया लागि सःतू। व लय् लय् लानाः बिचय् लाक त्वःता, आः बिचय् लाक आः थ्व रेस्टुरेन्टय् वयाः चाहिँ नि आः छिकपिंलिसे खँ ल्हाये धकाः। हानं थन हानं वनेमाःगु नि। अय्‌जूगुलिं भचा अस्तव्यस्त जुल का। लाइट नं भचा मंकाः ला छ्या। हजुर। आः धाःसा छि चाहिँ थ्व इलय् चाहिँ राजनैतिक रूपं दौडधुप यानाच्वनादिया। एकदम हे, एकदम हे व हे खः। हानं थथे धायेमाल। अय्‌जूगुलिं आः ट्रान्जिट एरिया च्वनाच्वना खँ ल्हायेमाल का ला। आः तता छि ला राजनैतिक व्यक्तित्व जुयादी मखु ला। बाकी नं धइगु कन्हय् सिराहालय् ज्याझ्वः जुइ, थ्व इन्टरनेसनल वुमन डे या सेलिब्रेसनया हिसाबं मखु ला। राजनैतिक रूपय् चाहिँ मिस्तय् पति अवस्थायात गुकथं मूल्यांकन यानादी छु दु? आः छगू ला छु धाःसा झीगु नेपालया सन्दर्भय् स्वये जूसा आः उ नकतिनि जक छगू रिपोर्ट वःगु दु मखु ला। साउथ एसिया धात्थें धाःगु जूसा झी नेपालया स्थिति मिस्तय् दृष्टिकोणं स्वयेबलय् आर्थिकया चाहिँ नि गु किसिमं चाहिँ नि एन्टरप्रेन्योरसिपय् मिस्त थाहां वइच्वंगु उकित एकदमै बांलाः धकाः धइगु किसिमं वःगु दु। अथे राज्य सत्ताया नं स्वंगू चाहिँ नि तहलय् संघीय, अले झी प्रदेश मखु ला, अले स्थानीय तक्वं याना याबलय् मिस्तय् सहभागिता एकदमै बांलाः। व जक मजुसे हानं छगू थ्व चाहिँ नि समावेशी अवधारणा अन्तर्गतय् झीसं प्रदेश प्रदेशय् वन धाःसा प्रदेश प्रदेशय् नं मिस्त चाहिँ नि आः चाहिँ नि बर्मू व अछि क्षेत्रीत जक मजुसे, आः गथे कि थन 2 नम्बरय् मिस्त चाहिँ नि आपाः हे मधेसी मिस्त खनेदु मखु ला। आः 3 नम्बरय् नं झी नेवाःत मिस्त खनेदत। अथे हे झी चाहिँ नि अथे कर्णाली दलित मिस्त खनेदत, अनि मन्त्री नं दलित मखु ला। अय्‌जू किसिमं याना चाहिँ नि संघीयताया अभ्यासं गु किसिमं उत्पीडित जातिपिं मनूत थकाइ धकाः धयागु छगू अवधारणा, छगू कम से कम छुटपुटया रूपं चाहिँ नि वःगु खनेदु। आः गुकी चाहिँ नि साउथ एसियाया कन्टेक्स्टय् बांलाः धयागु किसिमं चाहिँ नि रिपोर्टिङ वइच्वंगु दु। हजुर, छिं धयादीगु कथं थुथाय् चाहिँ बांलानाच्वंगु हे अवस्था खः। तर आः तता छकः पुलांगु खँ ल्हायेगु खःसा छि गबलय् राजनीतिइ दुहां झायादिया नि, अबलय्‌या अवस्था गथे खः? जि नकतिनि नकतिनि राजनीतिइ वइ धकाः धासेंलि आः जि न्हापा विद्यार्थीया कालय् मखु ला, इन्डिया ब्वनागुलिं यानागु अल इन्डिया नेपाली स्टुडेन्ट्सय् जिमिसं एक्टिभ जुयाच्वंबलय् अबलय् निम्ह स्वम्ह जक खने दइगु मखु ला। अले लिपा आः प्रत्यक्ष अले जनआन्दोलन, थ्व झीगु चाहिँ नि पञ्चायत इलय् छिं स्यू 5%, 5% चाहिँ नि क्यान्डिडेसी जक धकाः धयाच्वंगु अवस्था। आः वया जनयुद्ध याये धुंकाः चाहिँ नि आः वया 5% क्यान्डिडेसी मखु, 33% क्यान्डिडेसी मखु, सुनिश्चित याके, सुनिश्चित क्यान्डिडेसी चाहिँ 33% धाल ला। एटलिस्ट इन्डिया स्वयाः ला झीगु एकदमै थाहां वः, छाय्धाःसा आः तक नं भारतय् चाहिँ नि 33% चाहिँ नि सुनिश्चितता मजूनि। व छगू। ए भाइ, ए, को बोलिरहेको छ? अलिकति कम कुरा गर्न। दिदी म्युट जुयाच्वन, छकः अन यानादिसँ। माइक म्युट जुल। इन्डिया। हेलो। हानं म्युट जुयाच्वन। हजुर, हजुर। इन्डिया सिबें नं चाहिँ झीथाय् नेपालय् चाहिँ अवस्था चाहिँ बांलाः व इलय् नं। गथे 33% सुनिश्चित, यद्यपि त्याइगु हिसाबय् मिस्त अझ नं त्याकेत प्रत्यक्ष त्याके वइगु चाहिँ नि घटे जुयाच्वंगु दु, व वरिसं खः, मखु ला। तर उकेत हानं कभर छुकिं यानाच्वंगु धाःसा समानुपातिक यानाच्वंगु दु। तर व सुखद खँ मखु। जिपिं ला छगू कम्पिटिसन त्याना वयेमाः धइगु चाहिँ नि झी ला दया दु, मखु ला। अय्जूसां नं 33% मिस्तय्गु चाहिँ नि सहभागिता धइगु छगू कन्हय् वयेगु छगू अवधारणा चाहिँ नि, कन्हय्गु फ्युचर बांलाः। आः गथे कि थौंकन्हय् आपाः हे मिस्त लः ब्वनाच्वंगु दु, मखु ला, छाय्धाःसा आःयागु संविधानं चाहिँ नि छगू न्हूगु कानुनी प्रक्रिया वःगु दु। लःलय् ब्वनीपिं लः स्टुडेन्ट्सत नं एकदमै बढे जुयाच्वंगु धाल ला। छगू मिस्तय्गु छगू चेतना बढे जुयाच्वंगु। छाय्धाःसा लः धइगु, कानुन धइगु राज्य खः हला। अय्जूगुलिं उकी मिस्तय्सं इन्ट्रेस्ट कयागु धइगु व छगू हार्डवेयरय् चाहिँ नि व अवधारणा अन्तर्गत झीसं थुइकेमाः थें च्वं का। हजुर, छिं धयादीगु कथं यक्व चाहिँ थुथाय् चाहिँ मय्जुपिं चाहिँ कानुनपाखे ब्वनेत चाहिँ लःलः धयाच्वनादीगु दु, ब्वनाच्वनादीगु दु। छाय्कि थःगु अधिकार सुनिश्चित यायेगु निंतिं कानुनी परिभाषालय् सीकेमाल पक्का नं खः। जरुर, जरुर, जरुर। आः थ्व दथुइ मखु ला तता, आः छिगु पति पुलांगु खँलिसें खँ ल्हाये छकः ला। आः तसकं हे आः छिं नेवाः थ्व पहिचान ज्वनाच्वनादीगु दु यमि। खः, खः, खः। आः हे नां खःसा धर्मरत्न यमि, मां हिरादेवी यमि। मखु ला, वय्कःपिनिगु पति योगदानयात छकः झीसं लुमंकुसें वय्कःपिन्त हनाबना तसें आः छिगु पति छकः मचाबलय् खँ छुं कनादी ला, न्हापा मांपिनिगु अवस्था गथे खः? मांपिनिगु गुकथं थाय् दुगु खः? मांयागु हे खँ ल्हायेगु जूसा मां नं न्हापा झी चाहिँ नि राणा विरोधी आन्दोलनय् मां चाहिँ नि जेलय् नं लाःम्ह खः। तर गु किसिमं वय्कः राजनीति वयेत वय्कःयात गुलि थाकुल, मखु ला। न्हय्म्ह न्हय्म्ह मस्तय् मां जुयाः नं खये फु, अबलय् अवस्थां नं खये फु, मखु ला। तर वय्कः चाहिँ नि धात्थें धायेमाःसा ला राजनीति वयेमाःम्ह पति मवः, मखु ला। तर कम से कम जिमिगु पार्टी, मखु, जिमिगु तःकेहेँ मध्ये, जिपिं खुम्ह तःकेहेँ, आः जिमि दाइ ला मदये धुंकल, मखु ला। आः जि ला प्रत्यक्ष राजनीति वयाच्वनागु दु। तर जितः खुसी छु जुल धाःसा, जि नाप नापं मेपिं जिमि ततापिं नं यद्यपि लिपा वःसां, तर एक्टिभ हे खने दु। गथे कि उदाहरण लागि झीसं आः थ्व 73 तता दु, मखु ला, 73 तता जिमि आः थ्व दुगु, थ्व नेवाः झी तुलाधर मिसा ख्यलय् नं व एकदम एक्टिभ, अथे दुकी ख्यलय् नं व एकदम एक्टिभ, मखु ला। अले अथे जिमि म्ह्याय् नं प्रत्यक्ष व पोलिटिक्सय् लगे जुयाच्वंगु दु। अले जिमि तता, तिमिला तता नं फेसबुकय् एकदम एक्टिभ, जिमि हानं थःगु हे धर्म हिरा प्रतिष्ठान धकाः दु। व प्रतिष्ठानया माध्यमं सोशल वर्क, पोलिटिकल वर्क नं यानाच्वंगु दु, मखु ला। व दृष्टिकोणं याना, हेलो, के भयो? के फेरि छु वइ ब्लानो, रामरिजन। जितः खनाच्वनागु ला छि? दिदी, हेलो। भिडियो मवः, भिडियो मवः, सः मखु, छम्हस्यां फोन यानाबिल थन। प्लिज, उसलाई फोन नगर भनिदेऊ न। रामरिजनलाई फोन नगर भनिदेऊ न। त थन बिचय् लगाउ राम। हजुर। आः भिडियो मवःसां नं दिदी खँ ल्हानाच्वनादिसँ, छिगु पति सः चाहिँ ताये दु। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया WDB स्वयाच्वनादीगु जुल। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं न्हियान्हिथं हे हलिंन्यंक च्वंपिं नेवाःतय्त छधी यायेगु, छगू हे थासय् हयेगु आजुं थीथी ज्याझ्वः यानावयाच्वंगु झ्वलय् थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया डब्ल्युडिबीयु पति संस्करण 221औं अंक थ्यने धुंकूगु अवस्था खः। अथे न्हियान्हिथं हे गुगल ट्रान्सलेटयु नं ज्याझ्वः यानावयाच्वंगु दु धाःसा थ्व हे झ्वलय् थथे यायेगु झ्वलय् मार्च महिनायात विशेष कथं हनाच्वंगु दु। अझ नं धायेगु खःसा मार्च महिना धइगु मार्च 1 तारिख खुन्हु इन्टरनेसनल वुमन्स डे हनावयाच्वंगु सन्दर्भयात स्वकाः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं डब्ल्युडिबीलय् मार्च न्यंक हे थीथी ख्यलय् योगदान यानावयाच्वनादीपिं विशिष्ट मय्जुपिनिगु अनुभव कयावयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् मार्च न्यंक हे थ्व ज्याझ्वः थुकथं हे न्ह्याइ धाःसा वंगु मार्च 1 तारिख निसें म्हिगः तक झ्वलय् यक्व हे थीथी व्यक्तित्वपिं लिसे झीसं नापलाये धुनागु अवस्था खः। थ्व हे झ्वलय् थौंया ज्याझ्वःस हनेबहःम्ह पूर्व मन्त्री लिसें राइटर वय्कः च्वमि नं जुयादी। अथे वय्कः छम्ह नेता नं जुयादी। वय्कः हिसिला मय्जु, एम मय्जु लिसे झीसं खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। अझ नं धायेगु खःसा थ्व इलय् वय्कः तसकं हे व्यस्त जुयाच्वनादीगु अवस्था खः। कन्हय् सिराहालय् इन्टरनेसनल वुमन्स डेयु सन्दर्भय् छगू ज्याझ्वलय् ब्वति कायेगु झ्वलय् वय्कः आः लँय् लानाच्वनादीगु दु। सिराहालय् मथ्यंनि वय्कः लिसे थौंया ज्याझ्वःस तसकं हे व्यस्ततागु इलय् नं झीसं वय्कः लिसे छघौया निंतिं ई कयाच्वनागु जुल। थौंया ज्याझ्वःस विशेष यानाः वय्कःया पति पुलांगु खँ, राजनैतिक रूपं गुकथं वय्कलं छम्ह मिसा जुयाः नं आःतक नं निरन्तरता बियाच्वनादीगु दु। उकिया विषयवस्तुयात नं झीसं खँल्हाबल्हा याःगु जुइ धाःसा अथे वय्कः धाय्साके झीसं हनेबहःम्ह साहित्यकार धर्मरत्न येँमिजुयात लुमंकेमाः, अथे हिरादेवी येँमिजुयात नं लुमंकेमाः। वय्कःपिं लिसे स्वाकाः हे आः चाहिँ जिं हिसिला ततायात थ्व हे न्यनाच्वनागु जुल कि बाः व मांयात चाहिँ गुकथं लुमंकादी। वय्कःपिं दथुइ नं छम्ह आः हिसिला येँमि जुइगु निंतिं चाहिँ सुयागु पति रोल यक्व दु छित? थुकी धात्थें धाःसा जिमि मां बाः निम्हय्सिगु हे रोल अप्वः दु मखु ला। जिमि बाः अय् प्रत्यक्ष रूपं चाहिँ मन्त्री जुयाः नं एकदम एक्टिभ जूसां, तर बाः नं प्रत्यक्ष जिमित, जिमि तःकेहेँपिन्त पोलिटिसाइज मयाः का, धात्थें धायेमाःगु जूसा खला। छाय्धाःसा जि हानं कान्छीम्ह म्ह्याय् जुयाः ला कि छु, जिं अपाय्चं चाया मचाया मखु ला। खालि जिं थुलि लुमं कि जिमि बाःयाथाय्, जिमि मांयाथाय् नापलाः वइपिं यक्व मनूत वइगु जिं थुलि लुमं मखु ला। तर आः वय्कःयागु पोलिटिकल ब्याकग्राउन्ड जिमि बाः नं गबलें जिमित चाहिँ, जिमित मस्यंगु छकः जिं लुमं का खला। अन जि इन्डिया ब्वनाच्वनाबलय् जि अले काठमाडौं वइबलय् अले जिं बाःयात न्यनागु का। बा, बा, झी चाइनायाम्ह माओत्सेतुङ बांलाः ला कि इन्डियायाम्ह इन्दिरा गान्धी बांलाः धकाः जिं न्यनाबलय् जिमि बाःनं उकिया जवाफ ब्यू सट्टा, ए, थ्व प्रश्न न्यने मज्यू धकाः जिगु छगू उत्सुकता, जिगु छगू जिज्ञासायात मिते याना, उकियात चाहिँ नि जवाफ याना मब्यू मखु ला। अय्जूगु कारणं यानाः जिगु बाःयागु चाहिँ नि, जिमि मांयागु चाहिँ नि पोलिटिकल अवधारणा छु धकाः धयागु, धात्थें धायेमाःसा बाबुराम भट्टराईं जितः धयाः बल्ल स्यू का। यानि जिमि बाबुराम भट्टराईया माध्यमं जिमि बाः व जिमि मां राजनैतिक रूपं सु खः धकाः जिं म्हसीके माल का। हजुर, धात्थें गबलें मां बाःनं चाहिँ थ्व खँ कना मदी। मखु, पोलिटिकली पोलिटिसाइज मयाः जिमित, धात्थें धायेमाःसा। न्हाचः छिं मांयागु नं खँ ल्हानाच्वनादीगु दु। मां छम्ह पक्का नं मखु ला राजनीतिज्ञ जुइमाःम्ह हे खः। तर यक्व मस्त दुगुलिं छिकपिं ब्वलंके माःगुलिं मजुल धकाः धयादीगु सन्दर्भय् न्हापा मांपिनिगु इलय् चाहिँ समाजय् गय् गय् किसिमया पूर्वाग्रह दु, छु दु? समाजया न्हापाया पति, मिस्तय्त स्वइगु पति। अबलय् जितः छु प्रत्यक्ष जिं याद याना धाःसा, जिमिथाय् चाहिँ नि छम्ह झी अझ हाकु धाइम्ह पति च्यामि दु नि, हला। थ्व चाहिँ नि झी दलितयापाखें। अले अन चाहिँ नि जिमि थःथितिपिं वइबलय् न्ह्याबलें वइत खन धाःसा एकदम हे बांलाक व्यवहार मयाः जिं प्रत्यक्ष खना का। आः गथे कि वं चाहिँ नि अन छेँय् चाहिँ नि जिमिगु छेँ छि सफा यायेगु क्रमय् भाँडा चिप सिलेबलय् नं अले जिमि थःथितिपिं वइबलय् वं चिप स्यूगुलिं हानं वं मेगु लखतं हानं चिप स्याः बल्ल नयेगु यात मखु ला। अले व तक्व स्वइच्वनाबलय् अले जितः छु छगू भावना वल धाःसा दलिततय्त धात्थें थ्व समाजं चाहिँ नि छगू गुलि रेस्पेक्ट बीमाः व मब्यू धइगु चाहिँ नि व धारणा तक जिं लुमं का हला। छाय्धाःसा जिं प्रत्यक्ष खनागुलिं याना मखु ला। अय्जूगुलिं जिमित प्रत्यक्ष राजनीतिक शिक्षा मब्यू, तर व्यवहारं जिं खना का हला। अले अथे जिं नं छु नं खना धाःसा, आः जिमिगु छेँ नं गय् जुल धाःसा नि, गथे कि झी नेवाःतय् थें ठ्याक्कै चाहिँ नि झी छगू कोर्टयार्डया दुने मजुसे जिमिगु छेँ हानं एकदमै पिने लाःगु कारणं यानाः नेवाःतय् छगू कल्चर लिसे जिपिं तपाय् अपाय्चं भिजे मजूसां नं थःथितिपिन्थाय् वनेबलय् अन झी मिस्तय्त चाहिँ नि गुलि जिमित फ्रिडम ब्यूगु दु खला, उलि फ्रिडम मब्यू जिमिसं खना। अले उकी नाप नाप हानं जिमित गबलें नं गुफाय् मत मखु ला, गबलें गबलें ई नं मयाः। मखु ला? अले थःया थःथितिपिनि, थःया पासापिन्थाय् ई याः वंबलय्, ई याः खंबलय् जि एकदम अचम्म तयाः जिमित मयाना, आः इमिगु हे खः धकाः, आः व छगू मचाया कारणं यानाः छगू इन्जोय नं याः खः ला, तर छगू क्वेसन मार्क नं दु खः, अथे हे खः का। धाःसा छिं धयादीगु कथं चाहिँ व इलय् चाहिँ समाजय् चाहिँ भतिचा मिस्तय्त स्वइगु पूर्वाग्रह पाय्‌पाः, पूर्वाग्रह दु हे खः। एकदम, व खने दु, व खने दु, खने दु। अले आःयागु पति अवस्था छि राजनीति ल्हातुदी धुंकाः, मखु ला, गथे माओवादी ज्वनाः नं छि पिहां झायादिल, यक्व हे देशया ज्वनेमाःगु अवस्था जुल। व इलय् चाहिँ राजनीति चाहिँ मिस्तय्‌गु अवस्था गय् च्वं? अबलय् मिसा जूगु कारणं छितः छुं संघर्ष यायेमाल, छुं दु? ए, राजनीति दुने ला? हजुर। आः माओवादी ज्वने मखु ला। दु, दु। राजनीति दुने दुबलय् आः गथे कि जिं छितः धायेमाःसा, आः जिपिं चाहिँ नि अन जनयुद्धया टाइमय् मखु ला, जिमित कारवाही याःबलय्, दकलय् जितः चाहिँ नि कारवाही याःबलय् थ्व पूर्वाग्रह किसिमं कारवाही यात कि, आः बाबुरामयात कारवाही याःबलय् व राजनीतिक वं चाहिँ नि सैद्धान्तिक प्रश्न उठाय् यात, मखु ला। झी चाहिँ नि प्रचण्डया लाइनया विरुद्धय् प्रश्न उठाय् यात धकाः वइत कारवाही यात धाःसा, जितः छु कारवाही यात धाःसा, छं चाहिँ नि छिमि भाःतयात, छिमि बाबुराम भट्टराईयात उक्स्याय् यानाः छं चाहिँ नि वइत स्यंकल धकाः धाल। अय् धाःबलय् जितः एकदम म्हाइपु ताल, छाय्‌धाःसा व गैर राजनीतिक खः। अले उकिया जवाफय् जिं छु धया धकाः धाःसा, अय्‌सा जिगु उक्साहं बाबुराम भट्टराई उत्साहित जू जूसा, बाबुरामया नेता ला जि खनी का। जिगु धारणाया आधारं व उक्स्याय् जुइ धाल ला, वइ नेता ला जि हे खनी धकाः धया जि अले 21औं शताब्दीमा सत्ती जितः याना यंकल धकाः जिं अले व कार्यक्रम व जिमित कारवाही याये धुंकाः अले जि अथे धया चाहिँ नि पिहां वयागु जिं लुमंका। अय्‌जूगु कारणं यानाः जि छम्ह मिसा जूगु कारणं यानाः छगू राजनीतिक रूपं आरोपित याःगु स्वयाः नं छगू व्यावहारिक पक्ष कयाः चाहिँ जितः चाहिँ नि आरोपित यानाः जितः कारवाही यात। गु चिज वास्तवय् धाःसा जिगु अवमूल्यन खः, तर उकिया जवाफ जिं क्वातुक नं बिया वया का। हजुर। छिं धयादीगु कथं राजनीति ला थ्व कि, हजुर। अथे हानं मेथाय् हानं मेगु नं जिं छु धया धाःसा जनयुद्ध टाइमय् मखु ला, आः मिस्तय्‌त अनिवार्य स्क्वाडय् मखु ला, कमान्डरलय् दक्व अछिलय् तयेमाः धकाः धयातल मखु ला। अथे मिस्तय् चाहिँ नि उपस्थिति अन राज्य सत्ताय् नं दयेमाः धकाः धाल। तर नीतिगत निर्णय याःगु थासय्, यानि झीगु पार्टीया सेन्ट्रल कमिटी चाहिँ नि मिस्तय् नं अनिवार्य दयेमाः धकाः धयागु व अन मतः मखु ला। अय्‌जूगु कारणं यानाः नीतिगत थासय् गन धात्थें मिस्तय्‌त झन तयेमाःगु थासय् अन मतःगु जिं नं नोटिस याना मखु ला। अय्‌जूगुलिं मिस्तय्‌त भचा जनयुद्ध ताःकाय् यद्यपि रूपय् एकदमै न्ह्यःने हःसां नं सारय् गुलि हयेमाःगु खः, अझ मगाःनि धकाः धया। धात्थें राजनीतिइ नं पूर्वाग्रह चाहिँ व्याप्त हे दु। अन मखु, आः मेगु स्वयाः ला यक्व हे बांलाः अन मखु ला, छाय्‌धाःसा माओवादीया आन्दोलनयात पहिचान याःगु मिस्तय् हे छगू रूपं नं क्यन व ला खः। तर अय्‌नं अन ग्याप ला खनेदत नि। जितः कारवाही याःबलय् ग्याप खनेदत। अथे अले मिस्तय्‌त चाहिँ नि सेन्ट्रल कमिटी यंकेगुलिइ खनेदत, मखु ला, मयंकेगु जुल नि अन छगू अनिवार्यता उकी चाहिँ नि लागू मयाः नि, लागू मयाः, मखु ला। अय्‌जूगु कारणं स्ट्राटेजिक थासय् अझ अन ला कमजोर जू खनेदत नि। अय्‌जूगुलिं मिस्तय् छता तताइत न्यनेमास्ति वल। आः गय् राजनीति मखु ला धायेत ला 33% या खँ जुल, छिं न्हाचः नं धयादिल। अझ नं यक्वसिगु झी ला मामला 50% या छगू सामु फुक्क फुल कम्पिटिसनय् भाग कायेमाः धइगु नं छगू माग ला दं हे दनि। मखु ला, 33% ला जुयाच्वंगु हे अवस्था खः। तर थथे राजनीति चाहिँ मिस्त न्ह्यःने इंकीबलय् तसकं हे नवाये मफुपिं, सोझापिं, थःपिन्सं धाःपिं, दुपिं थ्याःपिं इंकी धाइ नि। थ्व चाहिँ छुं फिल यानादिया, छुं दु? आः थुकी गय् जुइ धाःसा पहिला पहिला अथे हे जुइ। पहिला पहिला थःया कलाः यंकी, मखु ला, थःया गर्लफ्रेन्ड यंकी, मिस्युज भचा सुरु सुरु न्ह्याथाय् नं मिस्युज जुइ नि, मखु ला। गथे कि आः न्हापा नं झी अन डाइभोर्स ल हःबलय्, ए, डाइभोर्स ल हल धाःबलय् झी परिवारय् विखण्डित जुइ धकाः धाइ, मखु ला। तर सुरु सुरु भचा भचा विखण्डित नं जुल जुइ, तर छगू हानं छगू प्रक्रिया वये धुंकाः हानं राइटली थुकिं चाहिँ नि मिस्तय्‌त नं सुनिश्चित यात, मिजंतय्‌त नं, ए, मिस्तय्‌त झीसं सम्मान यायेमाः धइगु अवधारणा वल, मखु ला। अथे थन नं अथे वइ। सुरु सुरुइ भचा मिसयुज जुइ जुइ, तर अन्ततः थ्व लाइन ठीक हे खः धकाः झीसं बुझे यायेमाः। आः मिस्त ब्वना नं चिना धया धइ नि, आः मिस्त ब्वना नं वइच्वंगु दु, उकिसं नं लले कानुन ब्वनाच्वंगु दु, मखु ला। छगू मिस्तय् चाहिँ आः थन हे धात्थें धाःगु जूसा, 2 नम्बरय् मिस्त बेटी, क्या, बेटी पढाओ, बेटी पढाओ, बेटी बचाओ, यो अन्तर्गतय् इमित साइकल बिया, आः मिस्त एकदमै तगडा ज्या वयाच्वंगु दु 2 नम्बरय्, सरप्राइजिङली, छाय्धाःसा 2 नम्बर धयागु थासय् धात्थें धाःसा छगू सामन्तवादया चाहिँ नि एकदमै दबदबा दुगु थाय् खः। तर आः चाहिँ नि चेतना बढे जुयाच्वंगु दु। हजुर, आः चाहिँ बांलानाच्वंगु अवस्था चाहिँ छिं खँ चाहिँ बांलानाच्वंगु दु, मखु ला। आः न्हाचः नं छि आः छम्ह न्हाचः राइटर नं खः धकाः धया, आः छिगु पति गुगु उखुन्हु तिनि पिहां वःगु किताब, गुकी आः छुं हे बारे दु, मखु ला। इसिला एमए रिभोल्युसनरी टु फर्स्ट लेडी, मखु ला, थ्व किताब। थ्व किताबय् चाहिँ आः ब्वने धुंकाः चाहिँ छितः गय् गय् किसिमया मनूतय्सं प्रतिक्रिया बिल, छि गज्याःम्ह पति व्यक्तित्व धकाः चाहिँ थुकी चित्रण यानातःगु दु, छु दु? आः अपाय् मनूतय्सं छगू छु जेनरल धाःगु दु धाःसा, हिसिला एमए एकदम फ्र्याङ्कली थःगु चिज तल, मखु ला। वं छु चिजयात नं वं लुके मयाः, मखु ला। धकाः धयागु छगू वःगु दु। सेकेन्ड छु धाःसा जिं पोलिटिकल छगू, थ्व चाहिँ नि हिसिला एमएया छगू जीवनी जक मजुसे छगू आन्दोलनया नं छगू कृति खः धयागु नं निगू धाल का, मखु ला। अले स्वंगुलिं, अले उकी स्वंगू हानं छुं नं धाःसा, हिसिला एमए पर्सिस्टेन्टली मिस्तय् अधिकारया लागि चाहिँ नि वं थ्वया, व बहाना चाहिँ नि थःगु चिजत प्रष्ट रूपं तल धकाः धयागु नं दु। अले फोर्थ छुं नं धाःसा, ओहो, हिसिला एमएया थुलि अनुभव दु खनी, उलिमछि अनुभवयात वं एकदमै आर्टिस्टिकली एकदमै ब्वने लायक किसिमं चाहिँ नि वं तल धकाः धाः, मखु ला। आः नेगेटिभली छु धाःसा कि, आः थुकी चाहिँ नेगेटिभली धायेबलय् थःया भाःतया बारे एकदमै प्रशंसा याना, थःया न्ह्याथाय् यानासां न्ह्यागुया रूपं याना याःसां नं थःया भाःतया चाहिँ जय जयकार यात धकाः नं धाःपिं दु, मखु ला। आः गुम्ह गुम्हस्यां छुं नं धाःसा थ्व चाहिँ नि वया बायोग्राफी खः ला कि वया भाःतया बायोग्राफी खः धकाः नं धाः, मखु ला। सो पोजिटिभ नेगेटिभ निगुलिं वः। आः छि छम्ह विशेष यानाः थ्व राजनीति कायेगु खःसा निडर नेताया रूपय् काये फु, थःगु खँ स्पष्ट रूपय् तयादीम्ह, मखु ला। अझ नं धाःगु मसुसकुसे छिं नं न्हाचः धयादी, मखु ला, थ्व सफुतिइ नं वय् च्वयातःगु दु, मखु ला, मसुसकुसे थःगु तयादीम्ह नेता जुयादी, मखु ला। थथे दथुइ थथे निडर रूपं थःगु खँ मसुसकुसे तयेबलय् चाहिँ राजनीति गुलि तक भ्यलय् पुने थाकुया अःपु छु दु? आः थुकी छगू गथे कि आः थ्व न्हूपति पार्टी, मखु ला, जिं गबलें गबलें ठ्याक्क बिचाः याये, मखु ला। आः झी हे उपेन्द्र यादव दु, मखु ला। उपेन्द्र यादव जिलिसे खँ ल्हाइबलय् भचा ग्यानाः ग्याइ जि, छाय्धाःसा आः जि एकदम फ्र्याङ्कली खँ ल्हाइ जूलिं वं जिगु बारे नं अथे किताबय् लिपा च्वइ ला धकाः थें जुइ फु, मखु ला। जितः हानं छगू सतर्क साथ, मखु ला, छगू बायसया रूपं नं ला स्वये फु नि, मखु ला, मखु ला। ए, थ्व मिसा धइम्ह ला फ्र्याङ्कली च्वइम्हपति मनू खः धकाः। आः व चाहिँ नि अकुपेसनल हेजार्ड नं धाइ का ला। हजुर। व चाहिँ नि जिं डिल याना। व चाहिँ नि I have to also be careful ला धायेमाः। आः छिं न्हाचः संघर्षया खँ ल्हानादीबलय् गथे आः माओवादी जनयुद्धय् यक्व संघर्ष यानादी माल। मखु ला, माओवादी जनयुद्ध टाइमय् ला यक्व संघर्ष यानादीगु जुल, गुलि भेष चेन्ज यानाः नं नेपाल लिहां झाःगु अवस्था नं जू जुल। व टाइमय्, मखु ला, छिं व पुलांगु खँ छकः लुमंकादीबलय् गबलें चाहिँ जिं राजनीति छाय् पलाः तया धइथें च्वं छु दु? राजनीति गय् यानाः पलाः तया धाःसा जिं छितः छगू छितः गबलें अय् छाय् जिं राजनीति पलाः तये लात धइगु अबलय् गबलें फिल वः? आः गय् छितः मिसा जू हिसाबं ला छितः पूर्वाग्रह ला तये तल, मखु ला, व ला जुया जुल। अय् गबलें छितः चाहिँ अथे रिपेन्ट जू? रिग्रेट ला जुया मजू। जिं छितः छु धायेमाः धाःसा जि इन्डिया न्हापा जिम्मा मदये धुंकाः जि अथे 11-12 वर्ष दुबलय् जि अन इन्डिया ब्वंवनाबलय् जि प्रत्यक्ष छु खना धाःसा छम्ह ला जि, झी अन असंयमपति हे, अन हे छिपिं, जिपिं ला अनयापिं हे मनू खः नि, मखु ला। छगू न्ह्यागु जूसां झी परिवार धइगु मिडल क्लास हे खः। जिमिसं दुःख सुख मस्यूपिं नं जुल, मखु ला। तर इन्डिया वनाः गु किसिमं पूर्वंनिसें पश्चिमयापिं, दक्षिणं उत्तरयापिं मनूत अन ज्या याः वंगु, झी नेपालीत ज्या याः वंगु खनाच्वनागु दु। उकिसं नं एकदमै क्वय् क्वय् लेभलय् ज्या याःपिं, गुम्ह झुग्गी झोपडी ज्या यानाच्वंपिं दु, गुम्ह गुम्ह झी सेक्युरिटी गार्डया रूपं ज्या यानाच्वंगु, गुम्ह गुम्ह ढाबाय् ज्या यानाच्वंगु दु। अले थः चाहिँ छगू मिडल क्लास, छगू ब्वंवंगु अवस्था, अय् थः हे नेपालीत अय् बेहालत अवस्था वइबलय् थ्व छु कारणं छाय् इपिं चाहिँ नि गरिब, छाय् इमित चाहिँ नि इन्डिया चाहिँ नि कान्छा बहादुर धकाः धाइ, मखु ला, क्वहिंक धाइ धइगु छगू प्रश्न चिन्ह ला दु खः। थुकिया छगू सल्युसन जुइमाः धइगु ला जिके दुनुगलंनिसें वयाच्वंगु अवस्था। आः उकियात चाहिँ नि छगू प्रस्फुटन यायेगु चाहिँ नि वातावरण धात्थें धायेमाःसा बाबुराम भट्टराईं हे ब्यूगु खः, वं हे सेप यानाः जि पोलिटिक्सय् वयागु खः। जितः चाहिँ अथे चाहिँ फिल मजू, मखु ला। आः छता खँ यक्व यानाः चाहिँ जितः चाहिँ नेवाः जूगु हिसाबं चाहिँ राजनीति धायेगु गथे खः? झी नेवाः जुकाः, मखु ला, एमि धकाः हे छिं नां तयातयागु दु, मखु ला, बाःया नामं हे नां क्वकयाच्वनादीगु दु, मखु ला। नेवाः जूगु हिसाबं चाहिँ राजनीति चाहिँ अवस्था छु दु? गुलि तक थाकु संघर्ष याये? आः जितः, आः थ्व आम एकदमै बांलाःगु प्रश्न खः। छाय्धाःसा जि बर्मुलिसे ब्याहा यानागुलिं झन जितः नेवाः भाय् प्रति एकदम माया, नेवाःतय् स्थिति झन एकदमै संवेदनशील जिं फिल याना। छाय्धाःसा आर्यखस न्ह्याथे न्ह्यागु हे धाःसां नं इमिगु छगू तःधंगु ताहाकःगु राज्य सत्तालिसे हिमचिम याःगुलिं यानाः इपिं भचा चलाख खने दु। इमिसं चिज भचा ताहाकःक तापाकं स्वये नं सः, चलाख नं खने दु, मखु ला। तर व हे चिज झी नेवाःतय् मगाःगु खने दु। नेवाःत भचा संकीर्ण जू थें च्वनी, मखु ला। नेवाःतय् एक्सपोजर मगाः थें, मखु ला। नेवाःतय् मोबिलिटी नं मगाः थें, मखु ला। नेवाःतय् गन थाय् लाक भचा मगाः थें अवस्था छखें जितः एकदम फिल जू। मेकथं स्वयेबलय् हानं झी हे नेवाःतय्सं जितः चाहिँ नि, ए, बर्मुलिसे ब्याहा याःगु धकाः धयागु किसिमं चाहिँ नि जितः हानं नेवाः धइथें, जितः एक्सेप्ट मयाः धइथें नं जितः फिल जू। अय्जूगुलिं जि एकदम कन्फ्युज नं जू, छगू सम्भावना नं जिं खना, छगू च्यालेन्ज नं खने दु, मखु ला। अय्जूगु कारणं यानाः जिं थःम्हेसित न्ह्याबलें क्वेसन यानाच्वनी, मखु ला। जि राइट थासय् खः ला मखु ला, जितः मनूतय्सं गय् यानाः कइ, जितः चाहिँ नि, जि छम्ह नेवाः जूगु कारणं यानाः छगू जनजातीय विषयलय् चाहिँ नि डाक्टर बाबुराम भट्टराई नं नवायेमाः धयागु जिगु एकदमै अवधारणा दु। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ नि, तर आः हानं नेवाःतय्सं बाबुराम भट्टराईत गय् यानाः कइ, मखु ला। व हे बाबुराम भट्टराई रिलेसन यानाः जितः गय् यानाः कइ धयागु चाहिँ नि जिं बारम्बार जिं थःम्हेसित नं प्रश्न यानाच्वना। तर दुनुगलंनिसें हानं नेवाःतय्त थकायेमाः, जनजातितय् हानं छगू प्रब्लम जिं छु खना धाःसा, आः थ्व जनता समाजवादी पार्टी वये धुंकाः जिमिसं स्वंगू क्लस्टरया अवधारणा धयाच्वनागु दु, मखु ला। छाय्धाःसा छगू तथ्यांकं नं छु खने दु धाःसा एक तिहाइ मधेसी, एक तिहाइ जनजाति, एक तिहाइ आर्य खस, मखु ला। स्वंगू क्लस्टरया नेतृत्वया चाहिँ विकास जुइमाः, स्वंगू क्लस्टरत नेतात क्यनेमाः धकाः जिमिसं पार्टी दुने नं एकदम संघर्ष यानाच्वना। तर दुःखया खँ छु धाःसा जनजातित केन्द्रीकृत, गथे कि मधेसी केन्द्रीकृत खने दु। उकी यय्‌मा मयय्‌मा चाहिँ नि मनूतय्‌सं चाहिँ नि, मधेसीतय्‌सं चाहिँ नि उपेन्द्रयात चाहिँ नि स्वीकार याःगु खने दु। यय्‌मा मयय्‌मा बाबुराम भट्टराईत चाहिँ नि नयाँ शक्तिया पाखें यानि आर्य खसपिसं चाहिँ स्वीकार याःगु खने दु। तर जनजाति चाहिँ नि नेता सु धकाः धाःबलय् यद्यपि जिमिगु कार्यकारिणी 10म्ह 10म्ह कार्यकारिणी चाहिँ नि, थ्व चाहिँ नि आर्य, मखु, जनजातित नेतात दु। तर व नेतात केन्द्रीकृत जू नं खने मरु, मखु ला, वैचारिक रूपं नं छथाय् वःगु खने मरु, एकदम विकेन्द्रीकृत। अय्‌जूगु कारणं यानाः जनजातितय्‌सं बिचय् नं छु जिमि नेता सु धकाः धाःबलय् सुं अथे न्ह्यःने मवइबलय् इपिं इन्सेक्योर फिल जू खने दु। इमिगु चाहिँ नि पार्टी दुनेया चाहिँ नि पकड कमजोर जुयावनाच्वंगु जिं एकदम प्रत्यक्ष खने दु। जिं बारम्बार धन धया कि जि नं छम्ह जनजाति, मखु, जनता समाजवादी पार्टी दुनेम्ह एक्जिक्युटिभ कमिटी मेम्बर जूगु कारणं यानाः जिं जनजातीयम्ह सिनियर नेतातय्‌त बारम्बार धया, झी छकः च्वने नु, झी जनजाति छथाय् च्वनाः झीगु भोइस छगू जुइमाः, झीगु बिचाः नं छगू जुइमाः धकाः जिं ग्वःम्हेसित धया, मखु ला। तर सुनानं हिम्मत काये मफुनि। अय्‌जूगु कारणं यानाः जनजातिया अवस्था भचा नेपालया सन्दर्भय् भचा प्रिकेरियस खने दु। उकिं यानाः नं छु खने दु धाःसा आपाया जनजातित झन केपी ओली थें याःगु चाहिँ नि, एमाले थें याःगु चाहिँ नि संघीयताया एकदमै विरोधी खः, तर इमिथाय् वनाच्वंगु खने दु, मखु ला। सो, उकिं नं छगू छु खने दु धाःसा जनजातितय्‌त एकीकृत यायेत, केन्द्रीकृत यायेत विचार एकदमै, विचारया आधारं जक यंके फइ, नत्रसा आः धात्थें धायेगु जूसा भौगोलिक रूपं नं झी मिले मजू, मखु ला, भाषिक रूपं नं मिले मजू, सांस्कृतिक रूपं नं मिले मजू, मखु ला, मिले याये धइगु विचारया आधारं, मिले याये धइगु छगू नेतृत्वया नं छगू स्किल नं केन्द्रीकृत याःगु उकिया आधारं जक याये फु। तर व चिज हानं जनजाति खने मरु, एटलिस्ट जिमिगु पार्टी दुने खने मरु। हजुर। आः छिं नकतिनि धयादिल मखु ला, जनजातीय लिडर सु धकाः क्यनेबलय् चाहिँ सुयां न्ह्यःने मवइच्वंगु अवस्था। आः छि ला नेवाः नं जुयादी, उलिमछि न्ह्यवंनिसें हे जनजाति नं जुयादी, उलिमछि न्ह्यवंनिसें राजनीति सनाच्वनादीम्ह। अझ जनयुगय् ला मिसा जूसां नं हुमे जुयाच्वनादीम्ह खः। छितः चाहिँ एक्सेप्ट मयाःगु कारण छगू मिसा जुयाः खः ला, छु दु? व नं छन्हु थाय् पूर्वाग्रह छुं खँ दु ला? खः, आः थुकी छगू जिगु केस एकदम कम्प्लेक्स का। गुगु किसिमं कम्प्लेक्स, छगू ला जि स्वयां नं सिनियर जनजाति नेतात दु। हला, छाय्धाःसा पार्टी दुने सिनियोरिटी धइगु नं it counts, मखु ला। हजुर। छगू व जुल। दोस्रो, जि छम्ह मिसा कारणं यानाः नं भचा एक्सेप्टेबिलिटी भचा थाय् थाय्, छाय्धाःसा छगू छु बिचाः यायेमाः धाःसा जनजाति थः हे थिचय् जूगु समुदाय जूलिं, उकी दुने नं हानं थिचय् जूपिं मिसा जूलिं, ए, छं पाः लिपा वइ, पहिला जिमिगु पाः जुइमाः धकाः धइगु। जेनरली अथे वइ का, वइ, मखु ला। अय्जूगु कारणं यानाः जिमित न्ह्याबलें, बरु जिमित चाहिँ नि आर्य खसपिसं चाहिँ नि बरु भचा च्वय् हयेमाः धइगु रूपं इमिसं, छाय्धाःसा इमिसं थःगु राज्य सत्ताया एकदमै इमिसं हिमचिम याये धुंकूनि, आः मिस्तय्त नं बीमाः धइगु छगू धारणा जुइ फु। तर जनजातित ला मिजंतय्सं हे व सत्ताया अभ्यास याये मलाःनि। मफुनि, अबलय् व मिस्तय्त, ए, छ्यं, आसे छ्यं पाः लिपा खः धकाः धइ नि, स्वाभाविक खः, इन वन वे, मखु ला। अय्जूगुलिं जि चाहिँ झन् ठगे जू थें जिं फिल याये का ला। तर अय्नं, but we have to go through this process धकाः जि एकदम उकी चाहिँ नि सचेत नं जू, मखु ला। अले उकी सनाः हानं जि बाबुराम भट्टराई श्रीमती धइगु किसिमं नं कयाबी का ले। हला, गय् कम्प्लेक्स धइगु नि, मखु ला। बाबुराम भट्टराई मेन लिडर खः, व धइम्ह उइ कलाः ला खः धइगु किसिमं नं, व लिसे नं जिं स्ट्रगल यायेमाः। अस्तित्व स्वीकार मयाः, छुट्टै हे राजनैतिक अस्तित्व दु धकाः स्वीकार यायेत चाहिँ थाकु। थाकु, थाकु, एकदमै थाकु। जिं फिल याये। तर अय्नं आः थ्व छगू स्वाभाविक खः धइगु किसिमं चाहिँ जिं अझ थःगु चाहिँ दाँत किते यानाः जिं ज्या यानाच्वनागु दु, मखु ला। तर जिगु केस एकदमै कम्प्लेक्स। छाय्धाःसा जिं छितः धया धया नि। जि जनजाति जूसां नं, ए, थ्व बर्मुया कलाः ला खः धकाः धइ नि। जिं गु जनजातिया विषयलय् जिं गुलि एकदमै दुनुगलंनिसें काःसां नं मनूतय्सं भचा भचा सस्पिसन याःगु जिं खने दु का, जि बांलाक थू नं थू, मखु ला। बामे का अवस्था लात। बामे का, बामे का, उखे नं मलाः, थुखे नं मलाः। उखे नं मलाः, थुखे नं मलाः। अय्जूगु कारणं यानाः I have to be very comfortable with my position, मखु ला। ज्या ला याना यंकेमाः, मखु ला। But at the same time, जिगु लिमिटेसन, जितः समाजं घेरे याःगु लिमिटेसन प्रति नं जि एकदम सचेत जुयाच्वनागु दु। हजुर। आः छिं थ्व विभेदया ला खँ ल्हानादिल, मखु ला, विभेद गय् गय् किसिमया तक जुयाच्वंगु दु धकाः नं न्हाचः कनादिल धाःसा, थ्व हे झ्वलय् राजनीति वयेगु निंतिं चाहिँ छिं चाहिँ इन्करेजमेन्ट रूपय् चाहिँ गय् किसिमया छिं न्हाचः छगू इन्डियाया ला खँ कनादिल। अय् मेगु छुं, अय् इन्करेजमेन्ट याःगु छुं इन्सिडेन्ट्स छुं दु? छगू ला छु धाःसा नि, जिमि बाः मां नं गु किसिमं जिमित हुर्के यात नि, मखु ला। छगू एकदम धात्थें धायेमाः जूसा, जिपिं व दृष्टिकोणं एकदमै भाग्यमानी नं खः। छाय्धाःसा अज्याःगु एन्भाइरोन्मेन्ट मेपिन्के अपाय्सकं खने मरु, गुलि जिमित बिल। गथे कि जिमित एजुकेसन गुलि फ्रीली बिल, जिमित धात्थें धाःसा छगू सांस्कृतिक धरातलं नं जिमित चाहिँ नि, ए, छमिसं चाहिँ नि न्ह्यपुन धइगु कि चाहिँ झी अथे यायेमाः, न्ह्यपुं चाहिँ झीसं प्रे यायेमाः, झीसं पुजा यायेमाः धकाः जिमित गबलें नं मधाः, मखु ला। दीक्षाया पुजा। दीक्षाया पुजा छेँ धइगु। व गबलें नं जिमित अथे मयाः, अथे जिमित गुफाय् गबलें नं मतः, मखु ला। अथे जिमित चाहिँ नि ई नं मयाकू, मखु ला। अले ब्याहा नं जिमिगु थः हे स्वेच्छां ब्याहा याना। जिपिं धात्थें धायेमाःसा न्हय्म्ह मस्तय् ला, जिपिं मेजोरिटी ला जिमिसं लभ म्यारेज याना, छु धाइ, इन्टरकास्ट ब्याहा याना। जिमि बाःनं तकं इन्टरकास्ट ब्याहा यात, मखु ला। जिमि मां मदये धुंकाः बमनी हे हल वं, मखु ला। अले जिमि छम्ह ततां चाहिँ नि थापा मगर लिसे ब्याहा यात, मखु ला। आः जिपिं निम्ह ला हानं बर्मू लिसे ब्याहा याना, मखु ला। अय्जूगु कारणं याना व एन्भाइरोन्मेन्ट याना नं जिमित छगू क्वेसनिङ मार्क, मखु ला। छगू थ्व देशया लागि छुं यायेमाः धइगु चाहिँ नि फिलिङ ब्यूगु दु। अले उकी सनाः हानं बाबुराम भट्टराई नं छम्ह अज्याःम्ह पति जिगु लागि व छम्ह पासा थें ताः का, जिमि भाःत थें मताः। जिमि चाहिँ नि we enjoy the differences we have, मखु ला। जिमि दुने डिफरेन्स नं दु, तर डिफरेन्स चाहिँ दुने हानं युनिटी नं दु। झीसं चाहिँ नि डिफरेन्सयात रेस्पेक्ट यायेमाः धकाः धइगु नं छगू जिमिगु छगू कल्चर दु। आः ततां नकतिनि इन्टरकास्टया खँ ल्हानादिल, छगू समाज, मेगु समाजया पति भतिचा पाः, संस्कार निसें कयाः उगु पति स्ट्रक्चर फुक्क पाः मखु ला। थ्व दथुइ आः झी नेवाः समाज नं खंकादिल। नेवाः समाजय् अझ नं छिकपिनिगु छेँय् नकतिनि धयादीगु कथं अय् छुं हे विभेद मदु, शिक्षाया निंतिं नं म्ह्याय्‌पिं मधासे मुंकातःगु जुल। मखु ला, संस्कारया खँय् नं छिं न्हाचः धयादिल, छुं हे विभेद मदु। आः अथे झीगु समाज भतिचा पाः ला जु हे जुल। व हे दथुइ आः छि चाहिँ मेगु पति समाजय् जब ब्याहा जुयाः झायादिल नि, मखु ला, बाबुराम भट्टराईजुया पति समाजय्, अन पति समाजय् मिस्तय्त याइ व्यवहार व नेवाः समाजय् याइ मिस्तय्त याइ व्यवहार छु पाः? खने दु। आः गथे कि छगू ला छु धाःसा बाबुरामया परिवार नं अपाय्‌चा फ्युडलाइज्ड खने मदु। फ्र्याङ्कली धायेमाःसा। पहिला ला जिं गथे कि जिं छितः धाये मखु ला, सुरु सुरु जीवनबलय् ला जितः छु फिल जू धाःसा आः इमिसं चाहिँ नि जितः भचा क्वहिंक स्वइ ला धकाः धइगु किसिमं जिं फिल यानागु खः। तर लकिली छु जुल धाःसा, आः व इमिसं छु खन धाःसा, बाबुराम 10, 11, 12 वर्षंनिसें व ब्वनीबलय् एकदम तेज जूगुलिं यानाः वइत ब्याहा यायेगु लागि एकदम यक्व अफर वःगु खः। तर वं रिजेक्ट याना यंकल, मखु ला, रिजेक्ट याना यंकूबलय् छगू पोइन्टय् गुलि तक जुल धाःसा, अले वइ बाःमांपिन्त ए थ्वं ब्याहा याइ ला, थ्वं ब्याहा याइ मखु ला, छु धकाः नं पीर जुल का। अय्‌जूगु कारणं अल्टिमेटली जिलिसे ब्याहा जूबलय् इपिं, ए, झी थःगु हे जातलिसे याःगु जूसा ला बांलाः खः। तर कम से कम थ्वं ब्याहा याइ धकाः धइगु किसिमं चाहिँ नि, इमिसं चाहिँ नि उके तःधंगु इस्यु याःगु खने मदु का, हला। तर आः गन थाय् लाक झी समाजया खँय् चाहिँ गुलि पाः, समाजया खँय्, आः गथे कि जिं छितः धाये का। आः गथे कि आः मिन्स जूबलय् जिं अन मिन्स जूबलय् ला जिमित ला अन थीकी मखु नि, थीकी मखु नि, खासै जिमित ला पिरियड थें कः नि। अले अय्‌जूगुलिं पहिला जिं जिमि केहेँबतय्‌त धयाच्वनी, स्व, जि मिन्स जूबलय् जिं छन्त धाये का, जि मिन्स जू मदु धकाः धाये। अले जिमि ससः आमा, सासु, त्यसरी? माजु। झी माजुं गुबलें गुबलें न्यनी का, ए, गो, अले वइ थः म्ह्याय्‌त नं न्यनी का, मखु ला। व थुइ मिन्स हे मजू ला कि छु धकाः धाइबलय् मजू, मखु, मजू, मजू धकाः धाइबी। सो, उकेत चाहिँ नि मखु खँ ल्हाना बिया, आखिरय् तारे यानाच्वया, मखु ला। छाय्‌धाःसा झी व हे चिज झी नेवाःतय् अज्याःगु मदु नि। उकिसं नं उराय्‌तय् ला मिन्स जूसां नं मजूसां नं छुं मतलब त, मखु ला। तर अन ला हानं it makes a difference धकाः जिं अन मखु खँ ल्हानागु जिं एकदम म्वाः का खँ ला। जिमि केहेँबतय्‌त तक धाये मते नि धकाः धइगु अवस्था जिं म्वाः का। धाःसा झीगु समाज, उखे समाज चाहिँ पाः हे पाः। पाः, नो डाउट। व जक मखु, जिं अझ उखुन्हु तक जक धयाच्वना। जिमिगु समाज आः गथे कि उखुन्हु जक जि अन छगू वइ हे थःथितिया चाहिँ नि अन मनू मरुलिं, मांम्ह मरुलिं जि वनाबलय्, आः जि अन वनाबलय् अले नमस्ते, नमस्ते याबलय् अले इमिसं त नमस्ते गर्नु हुँदैन धकाः धाल का। व हे धाःबलय् जिं चाहिँ, भाइ, हाम्रो समाजमा त बच्चा पाउँदाखेरि झन् मिठो मिठो खुवाउन लाग्छ, हामीलाई चाहिँ यसो कति माया गरेको हुन्छ। अझ कोही मान्छे चाहिँ नि मर्दाखेरि त हामीले चाहिँ कस्तो संवेदना दिन्छौँ, तपाईँहरूको त छुं नै नहुने रहेछ धकाः तक जिं धया का ला। अय्‌जूगुलिं आः पाः, मखु ला, झन् संवेदनशील घडी इमिसं चाहिँ एकदमै निषेध यायेत स्वइ। आः व हे टाइमय् झी हानं नेवाःतय् व हे संवेदनशील घडी चाहिँ झन् माया याः, मखु ला, उकी चाहिँ थी मज्यू, थी ज्यू धइगु झीसं अथे बारे मयाना नि, मखु ला। आः तताइत ला जिं आः यक्व यानाः महिला विभेदया खँ ला न्यना ला। आः भाषिक विभेदया खँ नं खँ ल्हाये का। भाषिक विभेदया सन्दर्भय् छिं गुलि तक संघर्ष यायेमाल? ओहो, भाषिकया खँ ल्हाःबलय् ला तया। आः थौंकन्हय् जिं इंग्लिशं जक च्वये यानागु नं छगू कारण छु धाःसा, जि आः व फेसबुकय् गबलें गबलें नेपाली च्वयेबलय् गबलें ह्रस्व मिले जुयाच्वनी, गबलें दीर्घ मिले जुयाच्वनी, तया थासय् त जुयाच्वनी। अले उकी चाहिँ नि यक्व कमेन्ट वइगु का, नेगेटिभ कमेन्ट। ए, छौं, अले व नेगेटिभ कमेन्ट वःगु खनाः अले जि दिक्क चायाः बरु इंग्लिश स्क्रिप्टं च्वयाब्यु, मखु ला, नेपालीं यायेमाःसां नं इंग्लिश स्क्रिप्टं च्वयाब्यु, आपाः जिं इंग्लिशं च्वये याना। जनयुद्धय् नं जिगु व किताबय् जिं, किताबया छगू च्याप्टर ला आः यु नेवाः र नेपाली धकाः हे च्वयादु, मखु ला। आः जि चाहिँ नि अन, झी मिटिङय् नं जिं नेपाली खँ ल्हाइबलय् मनूत तया, ए, वं चाहिँ थथे धकाः जिं खिति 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 न्हिलेगु, मखु ला, मखु ला। अले जिं अले उकी एकदमै प्रतिवाद नं याना, मखु ला। अय्‌जूगु कारणं यानाः भाषाया विषयलय् जि झन् एकदम संवेदनशील, छाय्‌धाःसा जितः गु किसिमं चाहिँ नि इमिसं हेवाय्‌चेवाय् याःगु कारणं यानाः नं जितः चाहिँ नि मेमेपिनिगु भाषा द तसकं यः। अझ भाषाया थःगु हे चाहिँ नि मिठास दु। अझ थौं आः ग्लोबलाइज जूगु अवस्था धात्थें धायेमाःसा, छि गन दु खः, छिगु थ्व हे भौतिक अवस्था, छि युरोपय् नं जुइफु, छि चाहिँ नि चाइना नं जुइफु, तर छुकिं यानाः जक छि नेपालय् दु, अझ छुकिं यानाः जक छि नेवाःलय् दु धाःसा, छि चाहिँ, छि काठमाडौं दु धकाः धाःसा भाषां हे खः। एफएम अन याःसा कि छि नेवाः भाय् वय्‌सा कि, ए, झी काठमाडौं धकाः धाइ चाहिँ, मखु ला। आः एफएम अन याःसा कि, आः चाहिँ नि लिम्बुवन धा, ए, म त लिम्बुवनमा बसेको छु धकाः धाइ। आः एफएम अन याःसा कि चाहिँ नि झन् 2 नम्बरय् वल धा, ए, मधेसय् वः धयागु नि। आखिर भाषां हे चाहिँ नि दक्व मनूतय्सं चाहिँ नि छगू अपनत्व, छगू पहिचान, छगू थाय्‌या पहिचान, देशया पहिचान, समुदायया पहिचान बीगु धइगु भाषा बाहेक मेगु छुं नं मदये धुंकल थें च्वं। छाय्‌धाःसा दक्व युनिभर्सलाइज जुइ धुंकल, ग्लोबलाइज जुइ धुंकल, एक्सेप्ट भाषा। अय्‌जूगु कारणं द भाषा झन् झन् यं छु। थःम्हेस्यां मथूसां नं मेम्हेस्यां थःगु भाषा न्यंकल धाःसा जि एकदम बांलाक न्यनाच्वनी। छिं धयागु खः, भाषिक रूपं नं छिं चाहिँ विभेद चाहिँ सह यायेमाल, फयेमाल। अबे सह यायेमाल। मखु, हानं झी नेवाःतय् नं जिं छितः धाये नि। काठमाडौँय् च्वंपिं नेवाःतय्सं थःत नेवाःत धाइ। जि ला छम्ह, जिमि म्ह्याय् नं तनहुँयापट्टि नेवाःलिसे ब्याहा यात। आः इमिगु भाय्‌लय् मेगु फरक नं जुइ नि, मखु ला। अथे, अले व धाये वः धकाः धाइबी नि झी नेवाःतय्सं, झी काठमाडौँपिन्सं। अले जिं न्ह्याबलें धायेगु, आमथे धाये मज्यू। ए, थासय् थासय् थ्व नेवाः भाय् फरक, झी हे भक्तपुरयापिं नेवाः, नेवाः खलःयापिं फरक। अय्‌जूगुलिं उकियात सम्मान यायेमाः, उकियात हेवाःच्यावा याये मज्यू धकाः धाइम्ह जि जुल का। भाषिक रूपं चाहिँ तसकं हे समस्या, अथे नं झी दथुइ हानं अन भाय् थन भाय् वइगु कारणं नं भाषा चाहिँ अथे याये मज्यू, अथे याये मज्यू। थःगु लोकालिटी, थःगु पहः ला वइ नि, उकियात सम्मान यायेमाः। हजुर। आः जिं चाहिँ आः तताकेहेँया ला ई तसकं हे मू ई कयाच्वनागु जुल। थ्व दथुइ जुमपाखें चाहिँ सुनानं न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा चाहिँ न्ह्यसः न्यनादीत, ल्हाः ल्ह्वनादीत जिं इनाप यानाच्वना। सुनानं छुं नं न्ह्यसः थौंया तसकं हे हनेबहःम्ह पाहां मय्‌जु हिसिला यमि जुलिसे न्यनादी मास्ति वःसा ल्हाः ल्ह्वनादीत इनाप यानाच्वना। थ्व दथुइ आः फेसबुकय् ला यक्व हे स्वयां छितः चाहिँ आः गुलिम्हेस्यां लुमन्ति छ्वयादीगु दु, गथे बबी श्रेष्ठ, अथे सिरिन बज्राचार्य जुल, मखु ला। अथे विजय स्थापित जुल, पुनम डंगोल, पुनम डंगोलं हे निकः छ्वयादीगु जुल लासे, अथे इन्द्र महर्जन जुनं नं वय्‌कलं चाहिँ राजनीतिक गतिविधिपति आः एमसीसी सम्बन्धय् छु धापू दु धकाः न्यनादीगु जुल, मखु ला। अथे आः थ्व एमसीसी पाखे झी मवने छाय्‌कि टाइम झीगुपति व्यक्तित्वयात कयाः जक खँ ल्हानाच्वनागु अवस्था खः। अथे विमल श्रेष्ठ जुनं ज्वजलपा धयादिल, सुरेश किरण जुल, अमृत शोभा तुलाधर, चन्द्रमान मुनिकार, थ्व दथुइ दया शाक्य जुं च्वयादी चाहिँ आः नेवाःयापति पहिचान ल्यंकेगु निंतिं थुइत अझ नं अपलिफ्ट रेस्टोरेसन यायेगु निंतिं, उइत थकायेगु निंतिं चाहिँ छुपति चाहिँ छु प्लान दु, छु योजना छु दु धकाः धयादी? आः थुलि दथुइ छु धयादी? छगू ला जितः दकलय् खुसी ताः छु धाःसा आः चाहिँ नि 8 क्लास तक झी नेवाः भाय् ब्वंकेमाः धयागु किसिमं चाहिँ कम्पलसरी धकाः जूगु किसिमं 3 नम्बर प्रदेशय् यात, तसकं हे खुसी ताल। छाय्‌धाःसा भाय् धयागु जिं मां भाय् धयागु धात्थें धायेगु जूसा ला गर्वं वइपति, मखु ला, आः थौंकन्हय् ला यक्व हे न्युज पेपरय् अथे फेसबुकय् वः नि, मखु ला, कि मस्तय् चाहिँ मस्त पिहां वये न्ह्यः हे मस्तय्‌सं चाहिँ नि थःगु मांया भाय् सीका तयाच्वनी, अय्‌जूगु कारणं यानाः व चाहिँ नि गर्वं पिहां वयेबलय् वं चाहिँ थःगु मां भाय्‌या चाहिँ नि अझ प्रष्ट रूपं याकनं याकनं सय्‌केगु छगू कारण छु धाःसा व गर्व दुन्दुबलय् वं चाहिँ नि न्यनाच्वनी, मखु ला। अय्‌जूगुलिं थ्व मां भाय् धयागु तसकं थ्व चाहिँ नि थुकियात झीसं सम्मान यायेमाः, थुकिं अपनत्व ब्यू, थुकिया पहिचान दु, व जक मखु, थुकिया संस्कृति दु, मखु ला। आः झन् ग्लोबलाइज्ड वर्ल्डय् ला भाय् बाहेक मेगु छु पहिचान दु, गुं यानाः छ गन दु, छि गन दु, जि गन दु, जि गनयाम्ह, जि गु समुदाय धयागु पहिचान बी वये धयागु भाय् खः, मखु ला। अय्‌जूगुलिं लिंग्विस्टिक धयागु चाहिँ नि विषय is going to be more and more important, जिं स्वयेबलय् का स्टडीया रूपं। धाःसा छिं चाहिँ भाय् निंतिं चाहिँ छुं याये, अझ नं छुं याये मानिगु चाहिँ छिगु चाहिँ प्लान दनि? जिं लोकल भाय्‌त एकदमै, चाहे व नेवाः जुइमा, चाहे व लिम्बू जुइमा, चाहे व राई जुइमा, लोकल भाय्‌त चाहिँ नि एकदमै मान्यता बीमा, झी राज्य सत्तां उकियात संरक्षण यायेमा, राज्य सत्तां उकियात चाहिँ नि एन्करेज यायेमा धयागु जिं चाहिँ धाःगु। आः थ्व दथुइ आः छिं आः हिसिला यमि जुइगु निंतिं गथे धर्मरत्न यमि जु लिसेलिसें हिरादेवी यमि जु उतिकं हे रोल दु धकाः धयादिल। मखु ला, थ्व दथुइ राजनीतिक रूपय् नं छितः वय्‌कःपिन्सं छगू रोल मोडल हिसाबं इन्करेज यानादीगु ला जु हे जुल। मखु ला, आः थ्व दथुइ आः छिं चाहिँ छुं नं खँ आः थ्वकित चाहिँ इलाबोरेसन यानादी माःसा दकलय् लिपा लाक हिसिला यमि, आःयाम्ह हिसिला यमि व सुरुवातय् राजनीति दुहां वःम्ह हिसिला यमि छु पाः खंकादी, छु धइ? बांलाः क्वेसन। आःयाम्ह हिसिला यमि, न्हापायाम्ह हिसिला यमि छु पाः? आः न्हापायाम्ह हिसिला यमि छम्ह इनोसेन्ट, इन्क्विजिटिभ मिसा खः। आःयाम्ह हिसिला यमि इनोसेन्स, तर इनोसेन्स विथ स्केप्टिसिज्म। आःयाम्ह हिसिला यमि पोलिटिकल, मखु ला, तर पर्सिस्टेन्ट रूपं चाहिँ पोलिटिकल छगू आइडियोलोजिकल नं डेभलप यायेमाः। झी मिस्त धइपिं आइडियोलोजिकल क्वेसनय्, विचारया प्रश्नय्, किताब ब्वनेगु प्रश्नय्, मखु ला, वैचारिक प्रश्नय् अझ नं मगाःनि, अय्‌जूगुलिं उकी व फिल्डय् वनेमाः धकाः धइगु किसिमं व दृष्टिकोणं आः तकया हिसाबय् जिं निगू स्वंगू किताबत नं च्वये धुन, मखु ला। आः ला झन थ्व जिगु उमेर नं आः 63 जुइ धुंकल, मखु ला। अय्‌जूगु कारणं आः जिगु चाहिँ नि छगू छु धाःसा जि छम्ह गय्‌म्हपति मिसा जुइमाल धाःसा आः मेपिं मिस्तय्‌त थकायेत लागि, मखु ला। थःगु इम्प्रिन्ट, थःम्हेस्यां अनुभव याःगुपति व चिज जिं च्वयेमाः, अझ मेगु मेगु नं किताब च्वयेमाः, आः वइगु चाहिँ नि जेनेरेसनया लागि छगू मार्गदर्शक जुइमाः धइगु चाहिँ नि जिगु नुगःलिसें चाहिँ नि छगू अवधारणा वयाच्वंगु दु का। अझ नं हिसिलाःगु म्ये चेन्ज जुइतिनि, छिं धयादीगु कथं अझ नं महिला सशक्तिकरणया निंतिं चाहिँ व हिसाबं चाहिँ रिमोडल जुइतिनि। महिला सशक्तिकरण जक मखु, समावेशया नं प्रश्न, गथे कि दलितया प्रश्न, जनजातिया प्रश्न, मधेसीया प्रश्न, मखु ला, उत्पीडनया प्रश्नया बारे, वर्ग जक मगाः, अतिरिक्त वर्ग नं माः धकाः धइगु किसिमं। अतिरिक्त वर्ग याये मालीबलय् अतिरिक्त मेहनत नं याये माल, अतिरिक्त शंका नं याये माल, अतिरिक्त चाहिँ नि ज्या नं याये माल, अतिरिक्त ब्वने नं माल। धात्थें धाःगु जूसा, it's a very complex world that I am now going into, मखु ला। जिगु वर्ल्ड is not simple. छाय्‌धाःसा कांग्रेस एमाले तिसं चाहिँ नि वर्गीय जक प्रश्न नवाःसां का, तर जनता समाजवादी पार्टी वर्गीय नापनापं अतिरिक्त वर्गीय प्रश्न उत्थान यायेमाःगु जूगुलिं यानाः जिमिगु चाहिँ नि वर्ल्ड, जिमिगु चाहिँ नि धारणा, जिमिगु चाहिँ नि एफर्ट मेगु स्वयाः नं झन कम्प्लेक्स, झन कम्प्लिकेट, झन छगू चाहिँ नि लगानी या छगू मिसन चाहिँ नि ओरिएन्टेड जुइ धकाः जि एकदम सचेत। आः थ्व दथुइ आः तताःमिया छुं सफू च्वयाच्वनादियागु दु ला, न्हाचःयागु पति सफू ला खँ ल्हाना, मखु ला। आः मनूतय्‌सं जितः नेपाली भाषां चाहिँ नि थुकेत च्वयेमाल धकाः धाःगु दु, मखु ला। अले अनुवाद या धकाः धाःगु दु, तर जिं अनुवाद याये मखु, जि छाय्‌धाःसा व किताब च्वयेगु झ्वलय् जिं यक्व इन्फर्मेसन, न्हू न्हू इन्फर्मेसन कयागु दु। अय्‌जूगु कारणं यानाः जिं नेपाली मेगु हे किसिमं किताब च्वये। अझ धात्थें धाःसा लाःसा ला जिं नेवाः भाषां नं च्वये धकाः जिं बिचाः यानाच्वनागु दु। व ला तसकं हे बांलाःगु जुइ हे जुइ, मखु ला। आः छाय्‌कि नेवाः भाषां च्वल ला झी सकसियां नं थुइ, छिगु पति बारे ला यक्व हे खँ पिहां हे वइ, मखु ला। अथे आः चाहिँ छिं थ्व सफूया ला खँ जुइ हे जुल। आः सफू ला च्वयाबी, निरन्तर छिं न्हाचः नं धयादिल, सफूपाखें चाहिँ यक्व सशक्तिकरण यायेगु ज्या नं जुइ धकाः धयादीगु झ्वलय्। आः चाहिँ थ्व सफुती आः छिगु पति न्हाचःया गुगु पति लागि ब्यूगु सफू खँ ल्हायेगु खःसा, आः छगू इलय् छितः चाहिँ तःधंगु हे आरोप, भ्रष्टाचारया केसय्। मखु ला, भ्रष्टाचारया खँ चाहिँ। अबलय् चाहिँ छितः गय् फिल जुल, छु दु? थ्व नं छितः छु महिला जूगु कारणं हे छितः थथे आरोप वःगु खः ला, छु फिल यानादिल, छु धयादी? There's no doubt का, छम्ह मिसा जक जूगु कारणं मखु, छम्ह जनजाति जूगु कारणं यानाः, छम्ह जनजाति जूगु कारणं, उकी नं काठमाडौंया जनजाति, छाय्‌धाःसा काठमाडौं धयागु छगू पावरया सेन्टर खः। अय्‌जूगु कारणं यानाः काठमाडौंय् च्वंम्ह पति मिसा थथे थाहां वये मज्यू धयागु नं छगू धारणा दु का, हला। छम्ह ला जि मिसा जुल, उकिसं नं नेवाः जुल, उकिसं नं ब्वनातःम्ह जुल, उकिसं नं एकदम भोकल मिसा जुल। उकिसं नं हानं थःया भाःत चाहिँ नि प्रधानमन्त्री जूगु कारणं यानाः प्रधानमन्त्रीत हित यायेमाल धाःसा जिगु माध्यमं हित यायेगु, मखु ला। जितः बदनाम यात, व बदनाम जुइ धयागु किसिमं जूगुलिं, छगू जिगु जक व्यक्तित्व मजुयाः वय्‌कःया नं व्यक्तित्वलिसे स्वापू जूगुलिं झन कम्प्लेक्स जुल का। व टाइमय् छिं गय् यानाः डिफेन्स यानादिया, छु दु? सफुती ला डिफेन्स यानादिल थें नि, मखु ला? सफुती ला जिं डिफेन्स जक यानागु मदु कि, जि मुद्दाय् वनाः जिं त्याःगु पति जिगु फोटो तक जिं ब्यूगु दु, ब्यूगु दु कि। आः थ्व दथुइ छितः न्ह्यसः न्यनादीगु निंतिं नरेश ताम्राकारजुं ल्हाः ल्ह्वनादीगु दु। वय्‌कःयात न्ह्यसः तयेगु इनाप यानाच्वना। नरेश ताम्राकार। का धयादिसँ। हजुर, ज्वजलपा। छिकपिन्त चाहिँ यक्व सुभाय्, अले हिसिला इमित यक्व, अले जिं छितः जिं थ्व कार्यक्रमय् स्वागत यानाच्वना। जिगु नां नरेश ताम्राकार। खास यलय् नं खः, जि चाहिँ पिने खः, नेपालं पिने खः। जिं छितः चाहिँ छिगु थ्व खँल्हाबल्हाया विषयलय् चाहिँ न्यने धुंकाः छिगु चाहिँ राजनीतिक क्षेत्रय् यक्व हे चाहिँ छिगु चाहिँ कन्ट्रिब्युसन नं दु, अनुभव नं दु। अले छिगु उमेर चाहिँ अप्वः यानाः चाहिँ राजनीतिक क्षेत्रय् दु, प्लस चाहिँ कि मां व बाः नं नेवाः जुयाः राजनीति बिदा यानादीगु। मखुतंनिसें चाहिँ छिकपिं चाहिँ नेवाः जुयाः नं राजनीति चाहिँ लगे जुयाच्वंगु दु खःसा, आः तक वयाः चाहिँ नेवाःत चाहिँ गथे जुयाः झी थ्व राजनीति ल्यूने लाःगु? उ बखतं चाहिँ छिकपिं थें प्लस चाहिँ छि मां बाः नाप चाहिँ राजनीति लगे जुयाच्वंगु। आः तक भित्र अप्वः झी नेवाःत चाहिँ राजनीति लगे जुइमाः थें ताः जितः। छु बिचाः नं गथे जुयाः चाहिँ झी थ्व लिपा लाःगु थें नेवाःत चाहिँ राजनीति? गय् जुल धाःसा नि, नेवाःत आपाः हे आः थौंकन्हय् नेवाःत गय् जुल धाःसा आपाः हे कल्चरली वनाबिल का, सांस्कृतिक आइडेन्टिटी वनाबिल, मखु ला, सांस्कृतिक पहिचानय् अप्वः वनाबिल का। वनेमाःगु राजनीतिक पहिचान, राजनीतिक अधिकारया रूपं वनेमाःगु थासय् पार्टी पार्टी ज्वनाः ज्या यायेगु सट्टा सम्पदाया विषय कयाः, मखु ला, संस्कृतिया विषय कयाः, मखु ला, याःबलय् व चाहिँ नि भचा गथे जुल धाःसा, व भचा धर्मपाखे वन, व भचा संस्कृतिपाखे वन, मखु ला। उलि जक गाल मगाः, तर मुख्य माःगु धइगु राजनीतिक सत्ता खः का, हला। राजनीतिक सत्ता गय् जुल धाःसा, झी नेवाःत गय् जुल धाःसा, आः ला अवस्था अथे मखु, न्हापा ला न्ह्यागु चिज त काठमाडौं दु कारणं यानाः स्ट्रगल हे याये म्वाः का, मखु ला, स्ट्रगल हे याये म्वाः ला। आः हानं नेवाःत गय् जुल धाःसा, दुने स्ट्रगल याःसा त बरु आपाः पहिला झी विदेशय् वंपिं ला नेवाःत हे खः नि, मखु ला। दकलय् पहिला नेवाःत युरोप, अमेरिका वन खः ला कि मखु। लिपा बल्ल अनि गामय् गामय्‌पिं नं मनूत गबलें आः खाडी क्षेत्र वन, गुम्ह चाहिँ नि अन मलेसिया वन, गुम्ह चाहिँ नि जर्मन, जुजुं जुजुं मेथाय् मेथाय् नं वना वल। तर पहिला फर्स्ट फ्लो जिं स्वयेबलय् नेवाःत खः, उपिं गन फ्लाइट जुयाबिल धाःसा युरोप, अमेरिका फ्लाइट जुयाबिल, मखु ला। अय्‌जूगु कारणं यानाः नं झी नेवाःतय्‌गु छगू गु राजनीतिक पहलकदमी आः नं जिं छु ताः धाःसा आः नं झी नेवाःत आपाः सम्पदा, सम्पदा जुल ला एकदमै रमय् जू। प्याखं क्यनेमाल, झीगु भाषा क्यने, उलि जक मगाः, व याःगु ठीक जू। तर व स्वयाः नं मेन चिज धइगु राजनीति हे खः का। थःगु पार्टी दुने थःगु चाहिँ नि झी नेवाःत संगठक जुइमाल, झी नेवाःत लिडरसिपय् वनेमाल, झी नेवाःत सदनय् वनेमाल, झी नेवाःत प्रदेशय् वनेमाल, झी नेवाःत संघीय अछिलय् वनेमाल, झी नेवाःत मन्त्री जुइमाल, झी नेवाःत प्रधानमन्त्री जुइमाल का। आः उखे मनूतय् ध्यान भचा कम जुयाः आपाः हे सांस्कृतिक सम्पदा या उलि जक वनाच्वन, उलि जक मगाः का, जिं स्वयेबलय्। हजुर, यक्व यक्व सुभाय्। अथे हे ततायात सुनानं न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा ल्हाः ल्ह्वनादीत जिं इनाप यानाच्वना। सुनानं न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा ल्हाः ल्ह्वनादी फइ। आः थन सुदय शिलाकारजुं ल्हाः ल्ह्वनादीगु दु, वय्कःयात न्ह्यसः तयादीत जिं इनाप यानाच्वना। सुदय शिलाकारजु। ज्यू, न्ह्यसः मखु, जिं वय्कःयात ज्वजलपा याना। ए, ज्वजलपा। हजुर। विमल श्रेष्ठ। नि, जि न्ह्यसः चाहिँ मरु ला, जि न्यनाच्वनागु दु, जिं ज्वजलपा जक यानागु खः। नकतिनि चाहिँ वय्कलं धयादीगु मला, जि थौं क्यामेरा अफ जुल। वय्कलं धयादीगु चाहिँ थौं जितः खँ यल, दक्व चाहिँ नेवाःत, झी चाहिँ सम्पदा धकाः जक वनाच्वन मला, झी जात्रा पात्रा जक वनाच्वन, वय्कलं चाहिँ तसकं यल, झी चाहिँ सकलें चाहिँ राजनीतिक रूपमा चाहिँ न्ह्याः वनेमाः चाहिँ जिं नं वाः ताय्कागु खः। सुभाय्। सुभाय्। अथे विमल श्रेष्ठजुं दाइनं नं ल्हाः ल्ह्वनादीगु दु, वय्कःयात न्ह्यसः बःचाहाकःगु तयादीत जिं इनाप यानाच्वना। ज्वजलपा। ज्वजलपा। जिगु नां विमल श्रेष्ठ, जि छितः क्यानाडा झाःबलय् नापलानागु खः हला, जि क्यानाडा का। अले यक्व यक्व न्ह्यः झायादी। जिं छगू हे चिज उलि नं छिनाप गफ यानागु खः। झी नेवाःत झी छाय् युनाइटेड जुइ मफु, झी छु कमजोरी झी अय् युनाइटेड जुइगु लागि? व हे जक छगू जिगु चिच्चरं प्रश्न का। छिं यक्व हे किताब नं च्वयादी, जिं छिगु यक्व भाषण नं न्यना मखु ला, अय्‌नं झी उलिमछि छिं योगदान याना, अय्‌नं झी नेवाःत छाय् युनाइटेड झी जुइ मफु, उकी झी छु कमजोरी? जिं स्वयेबलय् छगू छु धाःसा नि, न्हापा झी राणातय्‌सं नं, जुजुपिसं नं झी नेवाःतय्‌त भचा डिभाइड एन्ड रुल याना हे च्वंगु खः। गथे कि आः झी श्रेष्ठत धाल ला, न्ह्याबलें ब्युरोक्रेसी वनाच्वंगु खने दइ, मखु ला। इमित अय् थासय्, आः गथे कि जोशी, श्रेष्ठ, राजभण्डारी धाःपिं आपाः हे राज्य सत्तालिसे भचा हिमचिम न्हापा हिस्टोरिकली जुयाच्वंगु अवस्था, मखु ला। अले ज्यापुत धाल ला, अले उकिसं नं झी, उकी दुने नं झी तुलाधर या, अथे झी अछि दलित धाये ज्यू ला मज्यू ला धकाः छगू दु, झी नेवाःतय् बिचय् नं छगू अछि ला दु, छगू डिबेट ला दु। तर दलित धयागु धात्थें धाःसा झीगु समाजय् भचा क्वय् हे तःगु अवस्था, जिमिगु हे छेँय् एक्जाम्पल जिं धाये धुन मखु ला। अय्‌जूगुलिं अन डिभाइड छगू कास्ट सिस्टम नं अन हइबलय् न्हापा ला झी नेवाःतय् बिचय् कास्ट सिस्टम धइगु मरु मखु ला। व कास्ट सिस्टम आर्टिफिसियल्ली चाहिँ नि मल्लयु टाइमय् चाहिँ नि इन्जेक्ट यानाबिल मखु ला। अय्‌जूगु कारणं यानाः झी छगू डिभिजन नं जुल। आः चाहिँ नि वया, आः झी नेवाःत छाय् मिले मजू धकाः धाःगु जुल। जिं स्वयेबलय् मिले जुइगु थाय् दु। गथे कि आः जिं छितः छगू एक्जाम्पल बी का। आः दक्व गथे कि झी तुलाधर समाज धकाः नं दु, झी चाहिँ नि कर्माचार्यतय् नं समाज दु, अथे कंसाकारय् नं समाजत दु मखु ला। आः उकी दुने नं मिस्तय् खँ ल्हाःसा मिसा पुचः धकाः नं दु। आः व मिसा पुचःत दक्व मिले जुयाः छगू महासंघ थें दय्‌के माः का। अले व महासंघ जुयाः अले झी गथे देय् दबू दुने छगू शाखा मिस्तय् अलग हे जुयाः, अले महाशाखा तल धाःसा उकिं चाहिँ नि कोअर्डिनेट यानाबी मखु ला। आः छु जुयाच्वन धाःसा दक्व दक्व थःयु थःयु समाजया अलग अलग फंक्सन जुयाच्वंगु दु, तर इपिं चाहिँ नि छथाय् वइच्वंगु मरु मखु ला। अय्‌जूगु कारणं नेवाःतय् बिचय् नं जिं स्वयेबलय् छगू वैचारिक एकता एकदमै माः का, वैचारिक धारणा छगू स्ट्रङ जुइमाल। झीगु अवस्था ला झन् वैचारिक जक मजुसे छम्ह स्ट्रङ लिडरया अवधारणा नं वयेमाल। व धइगु विचारया आधार जक वयेमाःगु दु मखु ला। अय्‌जूगुलिं जिं छितः छु धाये धाःसा झी नेवाःतय् जक समस्या मखु, जनजातीय हे समस्या खः नि त। गथे कि जिं छितः धायेमाः जूसा, आः गथे कि झी अन 1 नम्बर प्रदेशय् आः तःधंगु चाहिँ नि ग्याप लिम्बू व राईया बिचय् दु। लिम्बू चाहिँ नि छगू चिधंगु हे जनसंख्या जूसां नं इमिगु छगू हे ल्याङ्ग्वेज जू, छगू हे भूगोल मिले जूगु कारणं इपिं युनाइटेड खने दु। आः राईत ला अन 24 राई, गुलि गुलि राई का, इमिगु भाषा नं अलग अलग मखु ला, थाय् नं अलग अलग जूगुलिं राईत छथाय् केन्द्रीकृत जुइत एकदम थाकुया च्वंगु दु का। अथे झी नेवाःतय् नं आः गथे कि आः धार्मिक रूपं नं बुद्धिस्ट नं दु, अले उकी चाहिँ नि झी हिन्दू नं दु, अझ क्रिस्चियन नं वये धुंकल मखु ला। अले उकी नाप हानं झी नेवाःत धाल ला हानं काठमाडौंइ नं जिं छु खना धाःसा येँसिकं थःत एकदम अथेन्टिक नेवाः धाइ। थुलि तक कि अन झी अन कीर्तिपुरयापिं नेवाःतय्त, ए, थ्व झीपिं मखु थें धकाः धइथें भचा भचा अथे फिलिङ दु, इमिसं नं धाः मखु ला। अझ उकी नं हानं छु धाःसा पिनेपिं नेवाःत मखु ला, मेगु मेगु जिल्लात अन काठमाडौंइ छेँ दय्‌का वःपिं, इमित झीसं समेत हे मयाः, इमित नेवाः हे मधाः। अय्‌जूगु कारणं यानाः अथे याये मज्यू। नेवाः धइगु छगू लिङ्गुअल ग्रुप नं खः, छगू भाषाया आधारं झीसं इमित दक्वसितं छथाय् हयेमाः। अय्‌जूगु कारणं भाषाया आन्दोलन एकदम झीगु लागि बांलाःगु पति आन्दोलन खः। सम्पदा नं तयेला, सम्पदाया लागि नं ल्वाये नं माः, झीसं संस्कृति नं ल्वाये, तर भाय् धइगु वयागु पति खः कि उकिं जक झीत युनाइट याये फु, छाय्‌धाःसा व भाय्, नेवाः भाय् जूगु कारणं यानाः जक झी युनाइटेड जुइ फु। नत्रसा अन हे दुने हिन्दू नं दु, अन हे दुने बुद्धिस्ट नं दु, अन हे दुने मंगोलाइड नेवाःत दु, अन हे दुने झी चाहिँ आर्य खस नेवाःत दु, अन हे दुने मधेसी नेवाःत नं दु। मिश्र धइपिं। अय्‌जूगुलिं इमित युनाइटेड यायेगु भाषा व छगू उत्पीडनया विरुद्ध लडाइँ यानाः चाहिँ छगू अधिकार सम्पन्न यायेगु लागि व हे निगू चिजं जक इमित छथाय् हये फइ। मेगु मेगु चिजं चाहिँ नि गाइ मखु का। यक्व यक्व सुभाय्। Thank you. अथे हिसा ततायात सुनानं मेपिं व्यक्तित्वतय्‌सं नं न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा ल्हाः ल्ह्वनादीत जिं इनाप यानाच्वना। जुम पाखें सुनानं न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा ल्हाः ल्ह्वनादी। जिं स्वले मरु साब यन्मिसे छाय् जि हानं मेथाय् नं वनेमाःगु दु, स्वले जिमि पासापिसं। लिपा लाक्क चाहिँ जिं अनिता प्रधान तताया न्ह्यसः छगू काये, दकलय् लिपा लाक्क। लास्ट अनं लिपा चाहिँ, हजुर, लास्ट, हजुर। अनिता प्रधान ततायात न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। Last question. हजुर, ज्वजलपा तता। ए, ज्वजलपा। जि चाहिँ अनिता प्रधान, मखु ला, जि थन अमेरिकापाखें आः चाहिँ। अले दकलय् न्हापा मखु ला, व छितः दुने न्हापा व करप्सनया गु छितः व आरोप लगे यात नि मखु ला। व चाहिँ व दकलय् न्हापा न्यनाबलय् जि ला एकदम शक जुल का दुने, अले लिपा चाहिँ हिसिला यमिया छाय् धकाः दुने एकदम मेगु लेभलया शक जुल का दुने। अले आः व आरोप यात अबलय् मखु ला छिं थ्व न्ह्याबलें छु नां वल कि व आः व 99% चाहिँ छिं बांलाः यानासा व झीगु थ्व ह्युमन सोसाइटीया आः छु धाये ब्लेसिङ धाये होला, छु धाये होला। व हे खः। व अबलय् गु किसिमं छिं मखु ला व डटे जुयाः चाहिँ व आरोपया सामना याना, आः जिं गन तक ले जू छि व लसुट याना व लसुट नं छिं त्याकादिउ दु मखु ला। व बारे छकः चाहिँ अझ नं हानं छकः चाहिँ व बारे इलाबोरेट यानाबियादी ला? जि चाहिँ व सिक्क छिं दु हे न्यने मास्ति वल नि। जिं छितः छु धाये धाःसा, आः जिगु किताब वःगु दु, सिल्भियां धाःथें। व किताब आः हजुर। जिं चाहिँ अमेरिका नं, now you can, it is available America, Canada, युरोपय् एभाइलेबल जुइ धुंकल जिगु किताब। व किताबय् जिं प्रष्ट रूपं जिं उकी चाहिँ नि च्वयागु दु। उकी जिं व लिटिगेसनय् वनाः त्याकःगु व चाहिँ नि प्रुफ तकं जिं उकी च्वयागु दु का, हला। व जक मजुसे जितः हानं मेमेगु नं आरोप जू, मखु ला, उकिया नं जिं खण्डन यानागु दु, मखु ला। आः जि थःम्हेसित जिं चाहिँ एकदमै जि एम्पावर्ड वुमेन धाःसां नं, जिमि भाःत चाहिँ नि एकदम इगालिटेरियन धाःसां नं, तर मिटिङ जुइबलय्, मखु ला, गन गन जिमि भाःतं तकं जितः चाहिँ नि न्यूनीकरण याःगु पति जिं किताबय् च्वयागु दु। मखु ला, अय्‌जूगुलिं जिं छितः छु रिक्वेस्ट याये धाःसा, व किताब छकः बांलाक ब्वनादिसँ। मखु ला, सासा, व झीसं मनूतय्‌त मूल्यांकन यायेबलय् इमिगु चाहिँ नि प्लस नाप नाप नेगेटिभ नं नाप नाप यायेमाः। गथे कि जिं नं थःम्हेसित जिगु विकनेस छु खः जिं स्यानाच्वनी नि, मखु ला। उकियात उजागर जिं याः ला मयाः धयागु प्रश्न खः। हला, उके दबे यानाः जिं चाहिँ नि उकियात चाहिँ नि मनूतय्‌त एक्सपोज मयाः ला कि जिं उके एक्सपोज यानाः थःत रूपान्तरण नं याइ, व तःधंगु चिज खः। मिस्टेक याये धयागु, it's a human error, but the point is, उकियात गय् यानाः झीसं त्याकेगु, उकियात गय् यानाः न्यूनीकरण यायेगु, व तःधंगु चिज खः। अय्‌जूगु कारणं यानाः जिं स्वयेबलय् झीसं थःथःम्हेसित चाहिँ नि बारम्बार मूल्यांकन यानाच्वनेमाः, पुनर्मूल्यांकन यानाच्वनेमाः, र हिस्टोरिकल पर्सपेक्टिभय् थःगु चाहिँ नि गन झीसं चाहिँ नि समाजयात चाहिँ नि झीसं कन्ट्रिब्युसन याये फइ धकाः झीसं चाहिँ नि स्वयाच्वनेमाः थें च्वं का। अय्‌जूगुलिं व किताब छिं स्वयादिल धाःसा, I think you'll have more questions. अनलाइनय् दु, अनलाइनय् दु। अनलाइनय् नं न्याये दु, मखु ला, तर व भचा थिके धकाः धाल, मखु ला, अनलाइन। अच्छा, व किताब नकतिनि 1 वर्ष नं मजूनि थ्व किताब पिहां वः, मखु ला। तर जिं स्वयेबलय् Amazon, it's available in Amazon. नि? यक्व यक्व सुभाय् नि, ल्हाः ल्ह्वनादीगु दु, दकलय् लिपा लाक वय्‌कःया न्ह्यसः कासें थौंया ज्याझ्वः थन हे क्वचाय्‌के ज्यू। नरेश शाक्यजु, छिं हाकः न्ह्यसः तयादीत जिं इनाप यानाच्वना। का, यक्व यक्व सुभाय्। न्हाचः चाहिँ जिं छितः छु न्यनागु अनुसार चाहिँ छितः चाहिँ बारा नं मतः, ई नं मतः धाःगु न्यना। खः। खः। अले चाहिँ थ्व नेवाःतय्‌गु आइडेन्टिटी रूपं कयातःगु बारातय्‌गु ई यायेगु। छिं स्वयेबलय् बारा ई तयेमाः थें च्वं कि मच्वं? जिं स्वयेबलय् थुकियात उ रूपं स्वये, जिमि बाः एकदमै सेक्युलर का नि, जिं छितः धायेबलय् हला। जिमि बाःनं ला थःगु तुलाधर धयागु नां त्वःताः नं यमि धकाः धाल नि, मखु ला। व कारण छु धाःसा वय्‌कः जेलय् लाःबलय्, मखु ला, राणा विरोध आन्दोलनय् जेलय् लाःबलय्, अबलय् अन च्वंपिन्सं राणातय्‌सं नि, मखु ला, झी नेवाःतय् बिचय् नं छगू हाइरार्की हयेत स्वल का, मखु ला, उकी दुने नं लः थिउ, लः मथिउ, अले व श्रेष्ठ, अले तुलाधर, व बिचय् बिचय् इमिसं चाहिँ नि डिभाइड एन्ड रुल हयेत्यंबलय्, अले अय्‌जूगुलिं चित्तधर हृदय धकाः च्वल। अथे जिमि बाःनं नं तुलाधरया सट्टा यमि च्वल, मखु ला। व छगू आन्दोलनया अवधारणा व अवस्था। जिं स्वयेबलय् छु धाःसा नि, आः बांबांलाःगु चिजयात, संस्कृति दुने बांलाःगु पति चिजयात संरक्षित यानाः, आः हिस्ट्री उकियात डिस्कार्ड याये धुंकूगु चिजयात, मखु ला, त्वःता वनाः छगू अग्रगामी किसिमं वनेगु बांलाः थें च्वं का जिं स्वयेबलय्। आः हिस्सा तता आः छितः चाहिँ तसकं हे खँ ल्हानाच्वनागु अवस्था खः। लिपा लाक छिं धयादीमाःगु छुं खँ दुसा धयादीत जिं इनाप याना। लास्टय् जिं छु धाये धाःसा झी नेपाल धात्थें धायेगु जूसा आःयागु अवस्था धात्थें धायेगु जूसा नेपाल धयागु आः विश्व धाःसां जिल। छाय्‌धाःसा नर्थय् चाहिँ नि छगू वान पार्टी सिस्टम दु धाःसा साउथय् चाहिँ नि छगू लिबरल डेमोक्रेसी, मखु ला। थ्व निगू आइडियोलोजी धयागु थ्व विश्वयात रिंगय् याःगु पति निगू आइडियोलोजी देशया वरपरय् वःगु कारणं यानाः धात्थें धाःसा झीपिं चाहिँ नि छगू वर्ल्ड आइडियोलोजी नं सेन्टर, आःयागु ला झन् पावर आइडियोलोजी, आः ला झन् अमेरिका नं थन स्ट्राटेजिक रूपं चाहिँ नि वःगु अवस्था, जियोपोलिटिकली आः थ्व नेपाल झन् एकदमै जियोपोलिटिक्सय् चाहिँ नि वये धुंकल। अय्‌जूगु कारणं यानाः चाहिँ नि चुनौती नं दु, मखु ला, उकिया नाप नाप सम्भावना नं दु। अय्‌जूगु कारणं यानाः आः झी नेवाःत, झी नेपालीत, झी दक्व हे का, मखु ला, सचेत जुइमाः। अले उकी छिकपिनिगु नं, एनआरएन, झी वर्ल्ड नेवाःतय्‌गु नं छगू तःधंगु हे कन्ट्रिब्युसन दइ छाय्‌धाःसा छिकपिन्सं ला झन्, छिकपिं ला झन् मल्टिकल्चर, छगू मेट्रोपोलिटन सिटी, मखु ला, मेगा सिटी च्वंच्वंगु कारणं यानाः छिकपिनिगु स्वापू मेपिनिगु जिम्मा स्वयाः नं अझ एक्सपोजर अफोर्ड दइ, मखु ला। अय्‌जूगु कारणं यानाः छिकपिनिगु नं तःधंगु रोल दइ, जिमित चाहिँ नि सजेसन बीगु लागि, मखु ला। उकिया लागि जिमिगु जिमिसं नं उके कायेगु लागि तयार जुइमाः। छिकपिन्सं नं थनयागु चाहिँ नि छु छु सम्भावना, छु छु कन्स्ट्रेन्ट दु, उकी चाहिँ नि स्वापू तयातल ला जिं स्वयेबलय् बांलाइ। धन्यवाद चाहिँ नि। आः जि पनि लिसा तता थौंया ज्याझ्वःस मुंगु ई बियादिल, छितः जिं आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना। ज्याझ्वः नेवाः WDB स्वयादीपिं जुल। थौंया ज्याझ्वःस हनेबहःम्ह नेता हिसिला येमीजु, वय्कः छम्ह च्वमि नं जुयादी, राइटर नं जुयादी, अथे नं जुयादी। वय्कःलिसे विशेष यानाः राजनीति विशेष यानाः महिला विभेदयात कयाः नं थौंया ज्याझ्वःस खँ ल्हानागु जुल। ज्याझ्वः ज्याझ्वः थन हे क्वचायेकेत्यना। सुभाय्।